तीजा पोरा के तिहार में आगू ले आ जइथस, कोई साढ़ू ले कम हरस का? एकरा रुक, करू भात खवा के भेजहूँ। सर। साढ़ू, अगर इहाँ मैं करू भात खाए बर रुकतेंव, तो घर में मोला बासी भात खाए लागतिस। ओकर से अच्छा घर में ही खाना चाहिए। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आ गे बहुत ही जबरदस्त अउ मजेदार एक ठन अउ चुट ले बनाबो चुटचुटिया सब्जी। तो देखो हमर सब्जी के जो है ओला कइसे बनाबो, अउ तुमन ला सिखाबो स्टेप बाय स्टेप एकदम। जेला नइ आत होही ना, तेला हाथ ला धर के बताबो कि सब्जी कइसे बनथे तेला। तो संगवारी हो, तुमन देख सकत हो कि एला गंवार फल्ली तको कथे, लेकिन तुमन, हाँ, गंवार फल्ली कथे, ओकर मतलब तुमन गंवार मत बनू, साग सब्जी बनाए। काबर कि जहाँ तुमन अगर बोले, जहाँ अगर तुमन थोड़ा से एमा डिले करे साग सब्जी बनाए बर, तो फिर तुमन जान सकत हो का हो सकत। वैसे मैं सोचत हूँ कि का सब्जी मन ला लड़का मन तको बनाथे का? अउ जे बनात होही ते वैसे कमेंट करके बता दव, तुमन कोन कोन बनाथे तेला। वैसे मैं समझता हूँ कि लड़कीच मन ह ज़्यादा ध्यान देथे रंधई कुटई में, काबर कि बेचारी मन ला गा, ओकर दाई मन ह बोल देथे, "नइ सीखे हस, चल सीखबे", इसी कहिके त बनाए ल पड़ जाथे। त मजबूरी में बनाथे कई झन लड़की मन ह, अउ कई झन लड़की मन ह शौके शौक में बनाथे। त यहाँ पास तो ये गलत बात है। यहाँ पास तो मैं तो मजबूरी में बनाता हूँ, काबर कि मोला थोड़ा से कुकिंग में इंटरेस्ट नहीं है। लेकिन हाँ, जब देखता हूँ मैं ऐसी कॉमेडी कुक ला ना, तो मोर इंटरेस्ट जो बढ़ जाथे कि हाँ, मैं भी बनाऊँ, मैं ऐसी बनाऊँ, ऐसे करके। त संगवारी हो, इतना जबरदस्त हमन वीडियो लाथन, इतना जबरदस्त कंटेंट बनाथन, हमर दाई दीदी बहनी मन इतना जबरदस्त तरीका से मेहनत करथे हमर सीजी कॉमेडी कुक बर कि देख, बहुत ही ज़्यादा, बहुत ही तारीफ कम है हमर सीजी कॉमेडी कुक बर संगवारी हो। तारीफ पे तारीफ, तारीफ पे तारीफ, कतना करव उतना कम है। त तुमन ला कौन से हमर सीजी कॉमेडी कुक के का चीज़ तुमन ला बहुत पसंद है, एक बार जल्दी से मोला बता दो तुमन कमेंट में करके। काबर बताओ सब झन ला। डबिंग आर्टिस्ट। देखो, बैकग्राउंड सॉन्ग से डबिंग आर्टिस्ट करके बोलत हे। धन्यवाद, धन्यवाद संगवारी, बहुत बहुत धन्यवाद। मोला उम्मीद नहीं रहिस हे। गर्ल्स के, बॉयज बस के। ओहो, तो यहाँ पास मैं सुने नहीं हूँ संगवारी हो, मैं सुने नहीं हूँ ना, ठीक है। तो संगवारी हो, हमर साग जो है बन चुके हैं बहुत ही जबरदस्त तरीका से, जा चुके हैं। यदि लास्ट पॉइंट बचे है एकर, तब तक तुमन का करव, एकर थोड़ा से पकत ले मोर एकेच कनक डिस्क्रिप्शन में आईडी दे हूँ मैं काकर, मोर इंस्टा के, ओमा सिखाहूँ मैं तुमन ला चुट ले बनथे चुचुटिया के खाए से कौन से बेनिफिट होथे हमर शरीर ला, का चीज मिलथे, तेला मैं तुमन ला बताहूँ। तो जल्दी से जाके मोर इंस्टा ला तुमन फॉलो कर लो और सीजी कॉमेडी कुक ला अपन सगा से लेकर सोदर तक, अपन मामी से लेकर ममा तक, अपन नानी से लेकर अपन नाना तक, और अपन बहनी से लेकर अपन जीजा तक पहुँचाओ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ यह वीडियो में हमन का सब्जी ला लावन हमर चैनल में, तेल तुमन बताओ, काबर कि जनता के डिमांड से ही चलथे हमर सीजी कॉमेडी कुक हा संगवारी हो, जनता के ही डिमांड से चलथे। जय जोहार।